बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलामु अलैकुम। आप सभी को खुश आमदीद। मैं हूं सलमान मिर्ज़ा और हुजूर वाला आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज सम अप विद सलमान मिर्ज़ा। वीडियो देखने के लिए आप सभी ने अपना कीमती वक्त निकाला है। वीडियो के आगाज़ में तहे दिल से आप सभी का मैं शुक्रिया अदा करता हूं, लेकिन इस दुआ के साथ कि आप जहां हों खैर वाफियत से हों, सेहतमंद हों और तंदुरुस्त हों। अच्छा जनाब, सऊदी अरब के अंदर हमारे पाकिस्तानी कई भाई हैं हज़ारों की तादाद में, जो कि वहाँ पर अकामा लेके जाते हैं और वहाँ पर रोज़ी रोटी कमा रहे हैं। मैं उनकी बड़ी दिल से कदर करता हूँ, बड़ा एहतराम करता हूँ। उसकी वजह ये है कि अपने प्यारों से दूर वहाँ पर जाके रिस्क हलाल कमाना, अपने प्यारों से दूर रहना, अपने बीवी और बच्चों को कई सालों तक ना देखना। जब मैं उम्रा करने गया था तो जिस टैक्सी में सवार हुआ था वो बेचारा भी कह रहा था कि मेरी बड़ी छोटी सी बेटी है, मैं 2 साल से उससे नहीं मिला, जाना नहीं होता। मैं उनकी बड़ी दिल से रिस्पेक्ट करता हूँ, लेकिन उनके बारे में बड़ी हैरत अंगेज़ खबर सामने आ रही है। कल से कई लोगों ने मुझसे इंस्टाग्राम पर रब्ता किया और ये सवाल किया कि जनाब ये बताइए, क्या वाकई में सऊदी अरब के अंदर रहने वाले पाकिस्तानियों के अकामे जब मुकम्मल कर लिए जाएंगे तो उसकी तजदीद नहीं की जाएगी, यानी उसको एक्सटेंड नहीं किया जाएगा, उसको रिन्यू नहीं किया जाएगा और तमाम पाकिस्तानियों को फिर डिपोर्ट करने का फैसला कर लिया गया है। अच्छा, ऑनेस्टली मेरे पास इस हवाले से किसी किस्म की कोई उस वक्त इन्फॉर्मेशन नहीं थी। मुझे नहीं समझ आया कि मैं इसका क्या जवाब दूं, लेकिन लोगों ने मुझसे सवाल किया कि क्या वाकई में ऐसा हो रहा है, क्योंकि पाकिस्तानी मीडिया की जो चैनल्स हैं उनकी कई वेबसाइट्स पर बाकायदा ये लिखा हुआ है। मैं पहले आपको मालिक के नाम बता दूं, और मुझे लगा भी कि वाकई में ऐसा हो सकता है, क्योंकि पाकिस्तानी वहाँ पर बड़ी तादाद में पिछले कुछ महीनों के दौरान उनको हिरासत में लिया जा चुका है। मुख्तलिफ जराइम की वजह से, मुख्तलिफ मामलात की वजह से, भीख मांगने की वजह से, गैर कानूनी तरीके से मकीम होने की वजह से, जराइम की वारदातों की वजह से उनको हिरासत में लिया गया। और कुछ लोग तो ऐसे हैं जिनको बाकायदा तौर पर एयरपोर्ट पर उतरते ही साथ हिरासत में ले लिया गया, क्योंकि उनको इजाज़त नहीं थी काम करने की। हरूब की वजह से उनको निकाला गया था। लेकिन पहले मैं आपको बता दूँ मुल्क कौन कौन से हैं जिन ममालिक का नाम लिया जा रहा है कि इन लोगों के अगर बाशिंदे सऊदी अरब में अकामा लेके भले 10 साल से भी क्यों ना काम कर रहे हो, लेकिन उनको अब यहाँ पर रहने की इजाज़त नहीं दी जाएगी और उनको डिपोर्ट कर दिया जाएगा। उसमें सबसे पहले सर फहरिस्त में पाकिस्तान है, दूसरा यमन है, सूडान है, इथोपिया है। मेरे पास खबर निकली हुई, पहले मैं आपको खबर पढ़ के सुना देता हूँ, फिर उसकी हकीकत आपको बयान करूँगा। सऊदी अरब की हुकूमत ने हाल ही में एक हैरत अंगेज़ कदम उठाते हुए कुछ मखसूस ममालिक के शहरियों के अकामों की तजदीद रोकने का ऐलान किया। इस फैसले के तहत हज़ारों गैर मुल्की मुतासिर होंगे जो कई सालों से सऊदी अरब में रिहाइश पजीर हैं और वहाँ पर काम कर रहे हैं। इस ऐलान के मुताबिक इन ममालिक के शहरियों को उनके मौजूदा अकामों की मियाद ख़त्म होने के बाद मुल्क छोड़ना होगा और उन्हें मज़ीद अकामे की तजदीद की इजाज़त नहीं दी जाएगी। सरकारी मालूमात के मुताबिक, अच्छा ये ज़रा गौर कीजिएगा, सरकारी मालूमात के मुताबिक यानी सऊदी सरकारी मालूमात के मुताबिक इस फैसले का असर पाकिस्तान, यमन, इथोपिया, इसके अलावा सूडान और दीगर ममालिक के शहरियों पर होगा। इन ममालिक के बाशिंदों के अकामे तजदीद नहीं किए जाएंगी और इन्हें फ़ौरन वतन वापस भेजा जाएगा। सऊदी हुकाम का कहना है कि फैसला मुल्की मईशत में गैर मुल्की मजदूरों के इन्हिसार को कम करने और मकामी शहरियों को ज़्यादा से ज़्यादा रोज़गार के मौके फराहम करने की गर्ज से उठाया जा रहा है। हुकाम का मजीद कहना है कि बाज़ ममालिक से आने वाले अफराद को सिक्योरिटी खदशात के पेश नज़र इन ममालिक की फहरिस्त में शामिल किया गया है। ये फैसला उन हज़ारों गैर मुल्कियों के लिए धचका साबित हुआ जो कई साल से सऊदी अरब में रोज़गार की वजह से वहाँ पर मकीम है। और अकामा हासिल करना आसान नहीं होता है। अकामा हासिल करना 10-12 लाख रुपए का तो अकामा मिल जाता है, फिर आपके मेडिकल कराया जाता है, फिर टिकट होता है, फिर वहाँ पर जाके आपको लाइसेंस लेना पड़ता है, 10 किस्म के मामलात होते हैं। अच्छा, पाकिस्तानी मीडिया वेबसाइट्स ने इस खबर को शाया किया, लेकिन मैं आपको बताऊं, क्योंकि मैं सऊदी अरब में मकीम पाकिस्तानियों के हवाले से, सऊदी अरब की ख़बरों के हवाले से, यूएई में ख़बरों के हवाले से, यूके हो गया, यूएसए हो गया, जो पाकिस्तानी जो भारतीय वहाँ पर मकीम है उनके हवाले से ख़बरें अपने यूट्यूब पर मैं शेयर करता रहता हूँ। मैंने जिन वेबसाइट से मैं सऊदी अरब के अंदर जो वाक़यात होते हैं, जिस वेबसाइट से मैं ख़बर बाकायदा शेयर करता हूँ या मैं ख़बर वहाँ से उठाता हूँ, उन वेबसाइट पर इस तरह की कोई ख़बर नहीं लिखी। यहाँ पर कहा गया कि सऊदी हुकाम के मुताबिक, हालांकि अगर ये हुकाम के मुताबिक होती तो सबसे पहले वहाँ की वेबसाइट पर आती, सबसे पहले वो बताते कि जनाब ऐसा होने जा रहा है। पाकिस्तानी वेबसाइट्स ने, न्यूज़ चैनल की वेबसाइट ने इस खबर को शाया ज़रूर किया है, जो कि मैंने आपको मेंशन किया। और सबसे बड़ी बात, उन्होंने कहा, इस खबर के आखिर में ये लिखा गया है कि जो मुतासरा ममालिक के अफराद वहाँ पर अकामा लेके बैठे हैं, उन्होंने हुकूमत से अपील की है। मतलब ये सबसे बड़ा ब्लंडर इस खबर के अंदर है। सऊदी हुकूमत जब भी कोई फ़ैसला करती है ना, तो आप अपील नहीं कर सकते उस पर।
انہوں نے فیصلہ کیا ہے، اب آپ کو اس پر عمل درآمد کرنا ہے. وہ اپیل وپیل کا چکر نہیں ہے، درخواست کی بات ہوتی نہیں ہے. وہاں پر اگر ایک فیصلہ ہو گیا تب آپ نے اس کو منون تسلیم کرنا ہے. اس میں ایسا نہیں ہو سکتا کہ آپ اس کو بولیں کہ بھائی آپ پلیز ہمیں نہیں نکالیں، اب ہمیں پلیز اقامے کی تجدید کر دیں، اب ہمیں کوئی ایک زیادہ بہتر طریقے دیں تاکہ ہم اپنے ملک واپس جا سکیں. ایسا نہیں ہوتا بھائی. وہاں پہ فرمان جب جاری ہو جاتا ہے تو پھر آپ کو اس کی حکم کی بجاوری کرنی ہوتی ہے، ہر حال کے اندر کرنی ہوتی ہے. تو ابھی تک سعودی جو ویب سائٹس ہیں جو ان کی جہاں پر ان کی خبریں لگی ہوئی ہوتی ہیں، کیونکہ میں یہاں پر لگاؤں گا تو آپ کو سمجھ میں تو آئے گا نہیں، اس لیے میں آپ کو بتا رہا ہوں، لیکن ایسی کوئی خبر کہیں لکھی ہوئی نہیں ہے. پاکستانی حکام کو کہاں سے ملی؟ یہ پاکستانی حکام جو چینلز کی ویب سائٹ ہے وہ زیادہ بہتر بتا سکتے ہیں، لیکن ایسا کچھ نہیں ہوا. اور کیا میں آپ کو خبر بتاؤں، اب جیسے اب میں آپ کو جو خبر سنانے جا رہا ہوں یہ ان کی ویب سائٹس پر لگی. پاکستانی نیشنلٹی کا سید ولی شاہ نامی ایک شخص ہے اور یہ پٹھان ہے بیسیکلی. ہمارے معاشرے کے اندر نا جو بیرا روی پھیلائی ہے وہ ٹک ٹاک نے پھیلائی ہے، ٹک ٹاکرز نے پھیلائی ہے. جو بےہودہ قسم کا کانٹینٹ وہ ٹک ٹاک پر ڈالتے ہیں اور ان کو لگتا ہے ہر ملک جو ہے نا وہ پاکستان جیسا ہے کہ کوئی کسی قسم کی کوئی کارروائی کرے گا نہیں. وہ وہاں پر یہ سید ولی شاہ وہاں جاتا ہے، یہ پاکستانی ٹک ٹاکر ہے، اس کو حراست میں لیا گیا. یہ خبر باقاعدہ ان کی ویب سائٹس پر لگی تھی. اب انہوں نے بتایا کہ جناب یہ ٹک ٹاک بناتا ہے اور کچھ اور لوگ ہیں جن کو ڈرا رہا ہے، دھمکا رہا ہے اسلحے کی بنیاد پر، ان سے معافی منگوا رہا ہے اس ویڈیو کے اندر. کچھ لوگوں نے یہ بھی خیال کیا کہ یہ سب کچھ بناوٹی ہوتا ہے، یہ سب کچھ ڈرامٹائز ہوتا ہے، یہ ویوز لینے کی کوشش کر رہا ہوتا ہے. لیکن جب یہ ویڈیو سوشل میڈیا پر آئی سعودی عرب کے اور وائرل ہوئی، اس کو لاکھوں کی تعداد میں ویوز ملے، تو اس کے بعد اس شخص کو حراست میں لے لیا گیا اور یہ بتایا گیا ہے کہ ہم نے پاکستانی نیشنل کو جس کا نام سید ولی شاہ ہے اس کو حراست میں لیا گیا. پشتو میں یہ ویڈیوز بنا رہا تھا، میں نے دیکھنے کی کوشش کی تو مجھے سمجھ میں نہیں آئی، لیکن وہاں پر یہ لگ ایسا رہا تھا کہ دوسرے لوگوں سے باقاعدہ معافی منگوا رہا ہے، ان کو باقاعدہ زد و کوب کر رہا ہے، ان پر تشدد کرنے کی کوشش کر رہا ہے. اب ان تمام چیزوں کی اگر وہ ویڈیو بنا رہا ہے تو دیٹ مینس کہ وہ وائرل ہونے کے لیے تمام کام کر رہا ہے. سعودی عرب کے اندر یہ بڑا خطرناک معاملہ ہو جاتا ہے اگر آپ اس طرح کا کوئی کام کرتے ہیں. اس کے بعد کیا ہوا، اس کو گرفتار کر لیا گیا اور اس کو سزا دینے کے بعد جب یہ سزا مکمل کر لے گا اس کو ڈیپورٹ کر دیا جائے گا. لیکن اس طرح کی خبریں ان کی ویب سائٹ پر لگی ہوئی ہوتی ہیں. ایک پاکستانی کو حراست میں لیا گیا تھا جو میں نے آپ کو بتایا تھا مدینہ منورہ میں ہی اترا تھا، اس کا نام بھی میں نے آپ کو غالباً شاید یہاں پہ میرے پاس لکھا ہوا نہیں ہے، لیکن اس کو جو ہے نا حراست میں لے لیا گیا. 4 جو باشندے تھے گزشتہ روز مدینہ منورہ میں ان پر حد نافذ کی گئی اور ان کا سر قلم کر دیا گیا، ان کے نام باقاعدہ لکھے ہوئے. یہ تمام چیزیں مینشن ہوتی ہیں. تو آپ ہی سوچئے ہزاروں کی تعداد میں بیچارے پاکستانی وہاں پر کام کر رہے ہیں. آنیسٹلی میری دل سے ان کو بڑی رسپیکٹ ہے، وہ کتنے پریشان ہوئے ہوں گے ان خبروں کو سن کے. تو ابھی تک فی الحال سعودی حکام سے اس کی تصدیق نہیں ہوئی. ہاں پاکستانی حکام اس بات کو ضرور کہہ رہے ہیں کہ اس طرح کا معاملہ ہے. خیر جناب، اس بارے میں آپ کی رائے کیا ہے؟ میں چاہوں گا کہ کامنٹ سیکشن میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے گا. سلمان مرزا کو دیجیے اجازت. زندگی رہی، صحت رہی، آپ کی دعائیں رہیں تو انشاءاللہ پھر ملاقات ہو. خیال رکھیے گا. اللہ حافظ.